জয় শ্রীরাম, জয় হনুমান। প্রিয় ভক্তবৃন্দ, আপনি যদি বর্তমানে খুবই অর্থকষ্টে রয়েছেন, তবে আজকের এই হনুমান মন্ত্রটি আপনার জন্যে খুবই উপকারী প্রমাণিত হবে। কারণ বলা হয়, হনুমানজির যে ভক্ত যখনই অর্থ সংকটে পড়েন, তখন যদি এই মন্ত্র নিয়মিত 108 বার শ্রবণ করেন, হনুমানজির কৃপায় তার সকল অর্থকষ্ট দূর হয়ে যায়। তাই আপনিও যদি অর্থ সংকটে রয়েছেন, আর্থিক দিক দিয়ে দুর্বল হয়ে পড়েছেন, তবে এই হনুমান মন্ত্র আপনার জন্য খুবই উপকারী। তাহলে চলুন দেরি না করে ভক্তি ভরে 108 বার শ্রবণ করি ধন প্রাপ্তি হনুমান মন্ত্র। ওম নমো ভগবতে অঞ্জনেয়ায় ধনম দেহি মহাবলাই নমঃ। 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 ওম নমো ভগবতে অঞ্জনেয়ায়
धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय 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 धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते
अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अंजनीयाय धनं देहि महाबलाय नमः।
ॐ नमो भगवते अञ्जनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अञ्जनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अञ्जनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अञ्जनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अञ्जनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अञ्जनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अञ्जनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अञ्जनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अञ्जनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अञ्जनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अञ्जनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अञ्जनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अञ्जनीयाय धनं देहि महाबलाय नमः। ॐ नमो भगवते अञ्जनीयाय धनं देहि महाबलाय नमः।